सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। केंद्र सरकार कहलक कि जम्मू कश्मीर में केंद्र शासित प्रदेश के दर्जा अस्थायी न हे। बाजार में ई बच्छर चीन के न भारत के राखी के धाक जमल हे। 80% राखी भारत के बनल हे। चाँद पर सल्फर के साथे ऑक्सीजन के पुष्टि हो गेलक हे। रसोई गैस सिलेंडर के दाम एकबाएक 200 रुपया कम हो गेल। विपक्षी सभे कह रहलन हे कि ई इंडिया के कमाल हे। केरल में फसल के त्योहार ओणम के तैयारी धूमधाम से हो रहल हे। पानी न बरसे से खेत में धान के फसल अब दम तोड़ रहल हे। कश्मीर में आयोजित करल जायत 71वां मिस वर्ल्ड प्रतियोगिता। मधु कांकरिया के भेटायल श्रीलाल शुक्ल सम्मान। पलामू में एगो कार 18 आदमी के रौंद देल, जेकरा में 4 आदमी के हो गेल मौत। किऊल नदी में नहाय गेल 3 गो लड़की के हो गेल मौत। ऑस्ट्रेलिया के एगो महिला के दिमाग से निकालल गेल 8 सेंटीमीटर के लमहर कीड़ा। रिहाई के तुरंत बाद पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान के दोसर केस में हिरासत में ले लेवल गेल। गया नगर निगम के सरकारी और प्राइवेट घर पर अनुमान से 15 करोड़ रुपया बकाया है। बांके बाजार के लुटुआ जंगल में 13,000 डेटोनेटर पुलिस कैलक बरामद। डोभी में दुगो कार से 205.5 लीटर विदेशी दारू के साथे 4 गो तस्कर के पुलिस कैलक गिरफ्तार। और अब कुछ खेल के समाचार। एशिया कप आज से पहल का मैच पाकिस्तान और नेपाल के बीच खेला जाए। यूएस ओपन में लगतार 17वां बेर नोवाक जोकोविच अपन पहला दौर के मैच जीतलन। उत्तर प्रदेश टी20 लीग आज से विजेता टीम के भेटायत 1 करोड़ रुपया। विश्व भारोत्तोलन में वजन न उठेतन मीराबाई चानू, उनकर ध्यान एशियाई खेल पदक जीते पर है। चली चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।